अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में आओ या सायरा सुमरो सब खां पहिरीं हिक नज़र हेडलाइन ते। केपीके जे औरंगज़ेब वारे इलाइक़े में सिक्योरिटी फोर्स जो ऑपरेशन 19 दहशतगर्द मारिजी विया। ISPR मूजिब गुझे इतला ते 7 ऐं 8 अक्टूबर जी रात कार्रवाई कई वई। ऑपरेशन दौरान पाक फौज जा 11 जवान शहीद थी विया। IMF ऐं पाकिस्तान में कर्ज़ जी ईंदड़ किस्त जारी करण लाइ ॻाल्हियुनि जो अॼु आख़िरी दौरु। IMF मिशन जूं वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमत जे नुमाइंदनि सां ॻाल्हियूं मुकमल। अॼु नाणे वारी वज़ारत जे नुमाइंदनि सां हथवी ॻाल्हियूं। IMF बाबति ॻाल्हियूं मुकमल थियण बैदि रिपोर्ट IMF जे एग्ज़ीक्यूटिव बोर्ड खे ॾींदो, जेको पाकिस्तान लाइ $1 अरब जी किस्त जी मंज़ूरी ॾींदो। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सां मुलाक़ात कंदो। मोहसिन नक़वी सदर आसिफ ज़रदारी जो ख़ासि पैगाम वज़ीर आज़म खे पहुचाईंदो। सदर आसिफ अली ज़रदारी मोहसिन नक़वी खे PP सिंध ऐं पंजाब हुकूमतुनि विच में हलंदड़ छिकताण गॾाइण जी हिदायत कई आहे। लाहौर में वज़ीर आला पंजाब मरियम नवाज़ जी सदारत में इजलास। आबादगारनि खां कणक 3500 रुपया फ़ी मण ख़रीद करण जो फ़ैसिलो। पंजाब हुकूमत कणक जी ख़रीदार लाइ निजी शोबे सां मुआहिदो कंदे वज़ीर आला मरियम नवाज़ चयो आहे त पंजाब में कणक जी का बि खोट न आहे। ईंदड़ साल कणक जी ख़रीदारी जो प्लान जोड़ियो आहे। आबादगारनि भाइरनि खे ॾुखे वक़्त में अकेलो न छॾींदासीं। मीरपुर माथेले में पुराणी तकरार तां सहाफ़ी पंहिंजे ॿारनि अॻियां गोलियूं हणी क़तल। संदसि भाइटी बि सदमे में फ़ौत। ॻोठ पीरबख्श हैदराणी खां स्कूल ॿार छॾण लाइ वेंदड़ सहाफ़ी तुफ़ैल हैदराणी मथां हथियारनि जा मुंहं खोले छॾिया। गोलियूं लॻण सबबि सहाफ़ी तुफ़ैल हैदराणी थॾे ते मारिजी वियो। चाचे खे अखियुनि अॻियां क़तल थींदे ॾिसंदड़ 8 साला भाइटी रीना रिंद सदमे में फ़ौत थी वई। मीरपुर माथेले में सहाफ़ी हैदराणी जे क़तल जो वॾो वज़ीर मुराद अली शाह नोटिस वरितो। IG पुलिस खां वाक़े जी रिपोर्ट तलब। वॾे वज़ीर पारां वाक़े जी शफ़ाफ़ जांच करे कातिलनि खे फौरी तौर गिरफ़्तार करण जी हिदायत। घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार ऐं सीनियर सूबाई वज़ीर शर्जील मेमण पारां बि सहाफ़ी तुफ़ैल हैदराणी जे क़तल जी मज़म्मत। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त सहाफ़ियुनि ते हमलो आज़ाद सहाफ़त ते हमलो आहे। कातिलनि जी गिरफ़्तारी फौरी तौर अमल में आंदी वञे। हैदराबाद में वहशी जवाबदार हथां गोलियूं हणी ज़ख़्मी कयल नारी फ़ौत। मास्तरियाणी उज़मा हतार मौत सां विढ़ंदे ज़िंदगीअ जी जंग हाराए वई। लाश वारसनि हवाले। वारसनि चयो आहे त जवाबदार खे फाई ॾेई नियाणीअ जे खून सां इंसाफ़ कयो वञे। सरहाड़ी वेझो हादसे में 9वीं क्लास जो शागिर्द फ़ौत, 3 ॼणा ज़ख़्मी। लाहा स्टॉप भरिसां ॿिनि मोटरसाइकिलुनि में टक्कर। शागिर्द सरमद जमाली फ़ौत, नीगर मुर्तज़ा जमाली, मुस्तफ़ा शाबराणी ऐं हिकु नामालूम ज़ख़्मी। नीगर जो लाश ऐं ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल।